दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट दे विच अज्ज तुहानू लेई आया सांबा रानी सुचेत सिंह स्टेडियम दे विच, जित्थै अगर गल्ल करचै ते पूरा देश, अगर अज्ज दे ध्याड़े दी गल्ल करचै ते पूरा देश अज्ज देश भक्ति दे रंग विच रंगे दा। और इस्सै चाल्ली जम्मू कश्मीर दे विच अगर गल्ल करचै ते बक्ख-बक्ख डिस्ट्रिक्ट दे विच बक्ख-बक्ख कार्यक्रम कीते जा करदे न और देश दा तिरंगा झंडा जेह्ड़ा ओह् लहराया जा करदा। और इस्सै चाल्ली अज्ज अस तुसें गी लेई आए रानी सुचेत सिंह स्टेडियम सांबा दे बिच। और इत्थै तुस दिक्खा करदे ओ जिन्ने बी स्कूली बच्चे न और इंदा उत्साह जेह्ड़ा ओह् दिक्खने गी लब्भा करदा और काफी उत्साह इंदे च दिक्खने गी लब्भा करदा। और अज्ज देश भक्ति दे रंग बिच एह् जेह्ड़े बच्चे न ओह् रंगे दे न और अज्ज इ'नें केईं प्रस्तुतियां पेश कीतियां डोगरी च, हिंदी च और गल्ल करचै संस्कृत, जिन्नियां बी हैन अलग-अलग जेह्ड़ियां आइटमां इ'नें पेश कीतियां न और नाटक बी इत्थै पेश कीते गे। और इक्कै सनेहा दित्ता जा करदा ऐ कि देश इक मुट्ठ ऐ और देश जेह्ड़ा ऐ, देश दा भविष्य जेह्ड़ा ऐ और देश दे प्रति कम्म करने दा ऐ त्यार ऐ। और साढ़े कन्नै तमाम स्कूल दे बच्चे जेह्ड़े बने, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। केह् नांऽ थुआढ़ा? विशाली। अज्ज किस रंग बिच रंगे दे ओ? अज्ज अस अपने देश दे रंग बिच रंगे दे आं। सानूं बड़ी खुशी होआ दी ऐ कि अज्ज इन्ने लोक मिलियै अपनी आजादी दा उत्सव बड़ी उत्साह कन्नै मना रहे ऐ। किन्ने खुश ओ? अस बड़े खुश आं। अस आभार ऐ इं'दे, मतलब जेह्ड़े पूरा स्टाफ ऐ नाड़ा, कि सानूं एह् मौका दित्ता गेआ ऐ कि अस अज्ज इस दा इक हिस्सा बनियै अपना जेह्ड़ा प्रस्तुति ऐ इं'दे सामने प्रस्तुत करा दे आं। केह् नांऽ थुआढ़ा? जय डुग्गर, जय मां डोगरी। मेरा नांऽ ऐ नितिका ते में जम्मू वासी आं ते मैनू गर्व ऐ कि असी जम्मू च रौह्ने आं ते जम्मू जेह्ड़ा ऐ बड़ा शानदार जेह्ड़ा यूनियन टेरिटरी ऐ साढ़ी बनाई दी ऐ ते अस अज्ज अपना देश भक्ति दा रंग च रंगे होए आं ते अज्ज अस बहुत सारे स्कूलें दे बच्चे साढ़े कन्नै कट्ठे होए ते सारे बहुत खुश ने कि अज्ज जेह्ड़ा साढ़ा देश ऐ ओह् आजाद होएआ हा इन्ने संघर्ष कन्नै। केह् सनेहा रौह्ग अज्ज दे ध्याड़े? मेरा सनेहा तुं'दे कन्नै एहो ऐ कि सारे रली मिलियै र'वो, ना कि कुसै च भेदभाव करो। सारे रब्ब दे बनाए होए बंदे ने, सारे कट्ठे रली मिलियै र'वो। जि'यां रंग मिली गे, अज्ज तुसें रंग खलाने न, रंग बी आपूं बिच्चें मिली गे न। हां जी। सानूं सारेआं नूं देश भक्ति दे रंग च रंगे दे आं अज्ज, ते सारेआं नूं कट्ठे रैह्ना चाहिदा ऐ ते सारेआं नूं बड़े उत्साह नाल साढ़ा इंडिपेंडेंस डे मनाना चाहिदा ऐ। एह् स्वतंत्र दिवस दे दिन सानूं सारेआं नूं शैल करियै रैह्ना चाहिदा ऐ ते बड़े उत्साह कन्नै इसी मनाना चाहिदा, क्योंकि एह् साढ़े देश ते स्वतंत्र होएआ ही इस दिन, ते सानूं बड़े उत्साह कन्नै इसी सारे कट्ठे मिलियै मनाना चाहिदा ते एह् देश भक्ति दे रंगा च रंगना चाहिदा। जेह्ड़ी एह् तुस त्यारी करदे ओ, नाटक करदे ओ जां गीत गांदे ओ, एह् किन्ने चिर पैह्लें त्यारी होंदी, किन्ना उत्साह होंदा थुआढ़े बिच? साढ़े सारेआं दे बिच, एह् साढ़ा पूरा स्टाफ, साढ़े जिन्ने बी बच्चे करा रहे ऐ, ओह् सारे रली मिलियै असें अपने देश नू कुछ समर्पित करना चाहिदा ही, तां करके असें सारे बहुत पैह्ले दे, मतलब इन्नी देर पैह्ले दे बी नेईं, पर 2-3 हफ्ते दे पैह्ले दे त्यारी करा रहे आं कि असें अपने देश दे वास्ते कुछ देई पास्सै कुछ समर्पण करी वास्ते, ते ओह्दे वास्ते असें इन्ना त्यारी करे दे आं। किन्नी खुशी होंदी ऐ जिसलै 15 अगस्त दा ध्याड़ा औंदा जां 26 जनवरी दा ध्याड़ा औंदा, किन्ना उत्साह जेह्ड़ा ओह् होई जंदा थुआढ़े कि असें प्रोग्राम कर सारे बड़ा उत्साह होंदा ऐ। स्वतंत्र होया ही साढ़ा देश ते सानूं खुशी ऐ कि बहुत नेशनल लीडर्स ऐं जि'नें इन्ना अपना सैह्योग दित्ता ते असें बी थोह्ड़ा जेहा अपने देश वास्तै कुछ करी पाचै, इन्ना सैलीब्रेट करी पाचै थोह्ड़ा जेहा, ते मतलब इन्ना उत्साह कन्नै देश भक्ति गी थोह्ड़ा जेहा अपना समर्पण देई पाचै ते अपने देश वास्तै कुछ करी पाचै, ते ताइयें असें इन्ना उत्साह कन्नै सैलीब्रेट कीता ऐ। ते कन्नै असें एह् गै बाकियें नूं कैह्ना चाहिदा ऐ कि सारे गै बहुत उत्साह कन्नै करो, नाले सारे गै शैल करियै कट्ठे रेहियै र'वो। ते एह् साढ़े नेशनल लीडर्स ने बहुत कीते दा ऐ, कन्नै साढ़ा देश बहुत मुश्किल नाल स्वतंत्र होया ऐ ते इन्नू सैलीब्रेट करना सारेआं नूं चाहिदा ऐ। केह् नांऽ थुआढ़ा? सोनाक्षी। किन्ना खुश हो अज्ज? हम बहुत खुश हैं कि अज्ज हमारे जेह्ड़ा साढ़ा स्कूल ऐ, उ'नें सानूं मौका दित्ता इत्थै आने, सानूं चुनेआ, सानूं अपने आप च गर्व दा फील करना चाहिदा ऐ कि सानूं इत्थै चुनेआ। साढ़े जेह्ड़े डिस्ट्रिक्ट कमिश्नर, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेटर ऐ, उ'नें बी पूरे जोरों शोरों कन्नै त्यारियां कीतियां और इत्थै स्टेडियम बिच सारे स्कूलें मिलियै, साढ़ा इक ऐसा देश ऐ जित्थै सारे धर्म मिलियै रैंह्दे न और सारियां जातियां मिलियै रैंह्दी, सानूं मिली भाव कन्नै रैह्ना चाहिदा ऐ और सानूं, thank U. अज्ज केह्ड़ा कार्यक्रम कीता तुसें? स्वतंत्रता दिवस मना रहे, अज्ज साढ़ा देश आजाद होया हा। तुसें केह्ड़ी आइटम पेश कीती? असें डांस कीता विजय भव गाने। केह् सनेहा दित्ता ओह्दे माध्यम कन्नै? उ'नें असें एह् दित्ता कि सानूं अपने देश दे लेई, मतलब कि भगवान गी जेह्ड़ा मन्नने चाहिदा और विजय रैह्ना चाहिदा, विजय भव। बिल्कुल, बच्चें च बड़ा उत्साह जेह्ड़ा ओह् दिक्खने गी लब्भा करदा। तुस करगे गल्ल? केह् नांऽ थुआढ़ा? सर, मेरा नाम कल्याणी ऐ। अच्छा, अज्ज दे ध्याड़े पर केह् सनेहा रौह्ग थुआढ़ा देशवासियें गी? सर, मेरा एह् सनेहा रेह् कि असें ते नच्चे, असें खुशी मनाई, साढ़े जेह्ड़े, जि'नें सानूं आजादी दित्ता, अज्ज असें उ'नेंगी चेता कीता। सारे जनें गी नच्चना चाहिदा, अज्ज दे दिन सारें गी खुश होना चाहिदा। इन्ना बड्डा साढ़े वास्तै, इन्ने त्यौहार होंदे ऐ, पर 15 अगस्त दे दिन साढ़े, अज्ज असें जो असें उं'दी बजह कन्नै ऐ, ते सानूं खुशी मनानी चाहिदी अज्ज दे दिन। जेह्ड़े आइटमां तुस पेश करदे, केह् कुछ सिक्खने गी लभदा? इ'यै नेह् मंच जेह्ड़े लब्भने बच्चें गी, बड़ा सौभाग्यशाली बच्चा होंदा ऐ कि जिसी एह् मंच लभदे न। हर कोई जेह्ड़ा नेईं इस रंग बिच रंगी सकदा। होर बी दर्शक जेह्ड़े आवा दे न, केह् सनेहा रौह्ग और कनेहा लगदा जिसलै इस मंच दे उप्पर तुस ओह् करदे ओ? सर, दिक्खो, साढ़े स्कूल च 11 बच्चे न, पर असें जेह्ड़े आं, साढ़ी खुशी दी गल्ल ऐ कि सानूं चुनेआ गेआ इस परफार्मेंस लेई। ते कन्नै सारे बच्चें गी नच्चना चाहिदा, सारें गी मौके मिलने चाहिदे। साढ़ा कॉन्फिडेंस बूस्ट होंदा, सानूं पता चलदा साढ़े देश दे बारे च, साढ़ा केह् तिरंगा ऐ। केईं बच्चे जेह्ड़े नेईं एजुकेटेड, उ'नेंगी ते एह् बी निं पता साढ़ा तिरंगा केह् ऐ, साढ़ा देश केह् ऐ। सारी चीज़ां एहो लेई मंच जेह्ड़े लोक दिक्खन आ दे न, ओह् बी उत्सुक होए न कि जि'यां बच्चे परफार्म करा दे न, किन्ने मैसेज देआ दे न बच्चे, चंद्रयान उप्पर परफार्मेंस करा दे न। असें तिन्ने रंगें दा मतलब समझाया अपने डांस दे दौरान। ते एह् सब चीज़ां दिक्खनियां चाहिदियां न और इं'दा बी अपना अपना रोल ऐ, इंपॉर्टेंस ऐ साढ़ी लाइफ च। कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै ते अपनी संस्कृति बी दिक्खने गी लभदी ऐ इत्थै। जी जी सर, जम्मू दी संस्कृति ते बहुत ज़्यादा हाइड होई चुकी दी ऐ। जि'यां पंजाबीज न, हिमाचली न, हरियाणा, सारे अपनी अपनी जेह्ड़े कल्चरल लोक न जां फिर जिन्ने बी इन्फ्लुएंसर्स ऐ, ओह् जाइयै साढ़ी रिप्रेजेंट करा दे न। पर जम्मू दे लोक बड़े गिने चुने लभदे सानूं इंडस्ट्री च। चाहिए असें एहो लेह् मंच च परफार्म करना चाहिदा, अपने कल्चर गी बूस्ट करना चाहिदा, जेह्ड़ा असें अज्ज कीता। अज्ज केह्ड़ा लिबास पाए दा? सर, असें कुर्ता पजामा पाए दा, जि'यां असें ग्रेस दस्सा दे आं, इक फीमेल ग्रेस जी कुछ बी करी सकदी ऐ। कुड़ियां केह्ड़ियां घट्ट न अज्जकल, हर मंच च कुड़ियां लभदियां न। ते असें उस्सै तरीके कन्नै, जि'यां साढ़ी तलवारबाजी सब कुछ ऐ ही, असें दस्सना चाह्न्ने आं कि साढ़े लीडर्स जेह्ड़े न, ज़्यादातर मैन गी याद कीता जंदा ऐ 15 अगस्त दे दिन च, पर किश कुड़ियां बी ऐ, जि'यां झांसी दी रानी ही साढ़ी, कैप्टन लक्ष्मी सेहल हा, जि'नें इन्ने कुर्बानियां दित्तियां, सरोजिनी नायडू। ते सारें गी चेता करना चाह्न्ने आं असें, ओह्दे बास्तै फीमेल ग्रेस च असें वाइट पजामे कुर्ते च आए आं। क्या तुस सारे कोई गाना गाओगे देशभक्ति दा? जरूर गाओ। सनाओ गाना। वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश का यारो, इस देश का यारो, क्या कहना, ये देश है वीरों का कहना। देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का, इस देश का यारो, हाय! इस देश का बिल्कुल, तुस दिक्खा करदे ओ कि बच्चें दे बिच किन्ना उत्साह अज्ज दे ध्याड़े गी लेइयै, और एह् उत्साह जेह्ड़ा ऐ अज्ज निं, हर ध्याड़े पर दिक्खने गी लभदा ऐ। जिसलै अगर गल्ल करचै 26 जनवरी दी जां गल्ल करचै 15 अगस्त स्वतंत्रता दिवस दी जां गणतंत्रता दिवस दी, ते लगातार बच्चें दे बिच जेह्ड़ा ऐ उत्साह जेह्ड़ा ओह् दिक्खने गी लभदा। और अज्ज दे ध्याड़े जेह्ड़ा बच्चें बड़ा अच्छा कार्यक्रम जेह्ड़ा अगर गल्ल करचै जिला प्रशासन दी बक्खी दा आयोजित कीता गेदा हा रानी सुचेत सिंह स्टेडियम दे बिच। और बच्चें इ'यै सनेहा दित्ता कि हर बच्चें गी एह्दे च पार्टिसिपेट लेना चाहिदा, एह्दे च भाग लैना चाहिदा, ताकि इक जेह्ड़ी अपनी संस्कृति ऐ ओह्दे बारे च बी पता लग्गी सकै और जेह्ड़ा इतिहास ऐ ओह्दे बारे च बी सानूं जेह्ड़ा ऐ पता लग्गी सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। जय भारत माता की जय! मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना इक जम्मू कश्मीर दा इस बेल्लै इक शान दा जेह्ड़ा ऐ ओह् इस बेल्लै पल जरूर बने दा ऐ, की के इस परियोजना दे अधीन जेह्ड़े न ऐतिहासिक जेह्ड़े न पुल त्यार होआ दे न, जि'यां कि दुनिया दा सब तों उच्चा रेल पुल बी जेह्ड़ा ओह् त्यार होई चुके दा ऐ और एह्दे कन्नै कन्नै गै भारत दा पैह्ला केबल स्टे रेल ब्रिज बी जेह्ड़ा ऐ ओह् बिल्कुल त्यार होई चुके दा। मेरे खब्बे पास्सै इस बेल्लै जेह्ड़ा तुस दिक्खा दे ओ, एह् रियासी रेलवे स्टेशन दी ऐतिहासिक इमारत ऐ और इक रियासी रेलवे स्टेशन बनना इक रियासी वासियें आस्तै इक बड़ी इक अच्छी सौगात ऐ। और एह्दे कन्नै गै तुस जेह्ड़ा पुल दिक्खा दे ओ सामनै, एह्दे कोला बिल्कुल अग्गें इंडिया दा पैह्ला केबल स्टे रेल ब्रिज जेह्ड़ा ओह् त्यार होई चुके दा। यानी कि ऐसियां चीज़ां जेह्ड़ियां साढ़े रियासी दे लोकें गी पैह्ली बार जेह्ड़ियां ओह् दिक्खने गी लब्भियां न। और ट्रेन चलने कन्नै जेह्ड़ा कुतै ना कुतै रियासी दा जेह्ड़ा व्यापारी वर्ग ऐ, ओह् कुतै ना कुतै प्रगति जरूर करना ऐ। और एह् इस सुंदर खूबसूरत पर्वतें दे बिच बने दा रेलवे स्टेशन कुतै ना कुतै उ'नें पर्यटकें गी बी जरूर लुभाना ऐ इसने, जेह्ड़े पर्यटक इस बेल्लै जम्मू कश्मीर दी खूबसूरती गी निखारने आस्तै पूरे देश दे कोने-कोने थमां जेह्ड़े न ओह् निकला दे न। खास करियै श्री माता वैष्णो देवी जी दे दरबार पर जेह्ड़े बी शरधालु जेह्ड़े माता वैष्णो देवी दे दरबार पर नतमस्तक होने आस्तै आंदे न ते ओह् जरूर चांह्दे न कि रियासी दे आले दुआले दी जेह्ड़ी खूबसूरती ऐ उसी निखारेआ जाए। यानी कि जिन्ने बी पर्यटक आङन, इस रेलवे स्टेशन उतरङन ते जाइयै रियासी जिले दे आले दुआले दियां जेह्ड़ियां खूबसूरत जेह्ड़ियां डेस्टिनेशन उत्थै जाइयै जेह्ड़ा न ओह् जरूर इंजॉय करी सकन। मेरे कन्नै इस उप्पर गल्लबात करने आस्तै बमाग दे निवासी न रशपाल सिंह होर, इं'दे कन्नै गल्लबात करगे कि इं'दे दूर दराजी इलाके दे बिच बी कुतै ना कुतै रेलवे कनैक्टिविटी आने दे कन्नै जेह्ड़ी ऐ इं'दे इलाके दी बी कुतै ना कुतै सुध लेई गेदी ऐ। रशपाल जी, तुसेंगी लगदा ऐ कि रेलवे आने दे कारण थुआढ़े बमाग गी बी जेह्ड़ा बड़ा बड्डा इक तवज्जो जेह्ड़ा ओह् मिलेआ? जी बिल्कुल करण जी, जदूं दी रेलवे दा एह् कम्म चला दा, जि'यां उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक दा जेह्ड़ा पूरी परियोजना दा कम्म चला दा, इसलेई एह् रियासी जि'यां रेलवे स्टेशन बनेआ, बड़ा शैल जेहा एह्दा कम्म चला दा ऐ। ओह्दे बाद च एह् टनल क्रॉस पार करदे बक्कल रेलवे स्टेशन बना जेह्ड़ा वर्ल्ड फेमस रेलवे स्टेशन उसी अस आखेआ जंदा, की के कन्नै गै जेह्ड़ा दुनिया दा सब तों उच्चा रेल पुल बनेआ ऐ और ओह्दी बी खूबसूरती जेह्की ओह् दिक्खने गी बनदी ऐ। और जदूं दा रेलवे दा कम्म चला दा, खास करियै भमाग इलाके दी गल्ल करचै ते बड़े सारे लोकें गी रोजगार मिलेआ ऐ। और सैंटर गौरमैंट दी तरफा बड़ा सारे जदूं तवज्जो जेह्का ऐ ओह् भमाग इलाके गी दित्ता जा दा ऐ, की के जदूं दा रेलवे दा कम्म चला दा ऐ, उत्थै दुनिया दा उच्चा जेह्ड़ा रेल पुल बनेआ, ओह्दी केईं सारे रोड दी कनैक्टिविटी जरूर तुसें लोकें गी मिली ऐ, नेईं तां ओह्दे कोला पैह्लें जेह्ड़ी रोड दी कनैक्टिविटी कोला तुस महरूम हे। लोक पैदल इक-इक दिन पूरा तुस जेह्ड़ा ओह् शिड़कै तगर पुज्जने गी लाई ओड़दे हे। लोक मझधार गै जेह्ड़ा अपना दम तोड़ी ओड़दे हे, जेह्ड़े मरीज होंदे हे। तुसें लगदा कि बड़ा सुधार आया थुआढ़ी जिंदगी च? जी बिल्कुल। दिक्खो, जदूं रेलवे निं ही ते उस इलाके गी कोई जानदा पछानदा निं हा, की के ओह् दूर दूर तक कुतै खाते ही निं हा। लेकिन जदूं दा रेलवे दा कम्म चले दा ऐ, सड़कां बी पुज्जियां, लोकें गी रोजगार बी मिलेआ। और आने आह्ले समें जि'यां हून रेलवे स्टेशन बक्कल बना दा ऐ, और जदूं एह् पूरा प्रोजेक्ट बनियै त्यार होगा ते बड़े सारे लोकें गी होर जैदा रोजगार मिलना। कन्नै गै अगर गल्ल करचै ते काफी जैदा जेहा भमाग इलाका ऐ, काफी खूबसूरत ऐ। जिसलै बाह्रा दे लोक इत्थै आङन ते भमाग गी जिसलै ओह् दिक्खन जां बाह्र दे लोक इत्थै आङन ते भमाग दे लोकें दा रोजगार होर जैदा चलना। बिल्कुल रशपाल जी, तुसें लगदा कि रियासी दा जेह्ड़ा रेलवे स्टेशन ऐ, काफी खूबसूरत रेलवे स्टेशन ऐ। ठीक एह्दे पिच्छे गै भमाग थुआढ़ा इलाका जेह्ड़ा शुरू होई जंदा ऐ, यानी कि एह् बी ते भमाग दे बिच जेह्ड़ा अद्धा जेह्ड़ा एरिया, जेह्ड़ा रेवेन्यू विलेज जेह्ड़ा एह् पौंदा ऐ। हून इ'नें इलाकें दे बिच रेलवे स्टेशन बनना कुतै ना कुतै इक तुं'दे लोकें आस्तै इक मतलब हीरे दी सौगात दे तौर पर मन्नेआ जा दा ऐ। जी बिल्कुल, दिक्खो ना, एह्दे पिच्छे जेह्का इंडिया दा फर्स्ट केबल स्टे रेल ब्रिज बनेआ, ओह् बी भमाग बिच गै पौंदा ऐ। ते एह् जेह्ड़ा इत्थै रेलवे स्टेशन बना दा, रियासी दा रेलवे स्टेशन ऐ, ते कुतै ना कुतै कुल मलाइयै गल्ल करचै, रियासी, ओवरआल रियासी डिस्ट्रिक्ट च इन्नी हारी सौगातां जेह्का पिछले केई जे थोह्ड़े जेह् ब'रे दे जेह्के असें लोकें गी थ्होई जाना, तां एह् कुतै ना कुतै जे असें लोकें आस्तै, पूरे रियासी जिले आस्तै जेह्के बड़ी खुशी दी गल्ल ऐ। बिल्कुल, हून तुसें लगदा कि बपार दे बिच वृद्धि होनी, थुआढ़े लोक जेह्ड़े नेईं पढ़े लिखे दे, ओह् बी जरूर कम्म करी सकदे, रोजगार कमाई सकदे, अपना घर दा गुजारा बजार करी सकदे न। जी बिल्कुल, दिक्खो ना, जि'यां जिसलै एह् रेलवे दा कम्म पूरा होई जाग, ट्रेन जेह्की ऐ कश्मीर तों कन्याकुमारी जाने दा सपना इक ते ओह् पूरा होना। दूआ नंबर जे ट्रांसपोर्ट, जेह्का लोकें गी परेशानी आंदी ऐ, लोक गड्डियां जेह्कियां सड़कें दी हालत ते काफी ज्यादा खराब रौंह्दी ऐ, केईं बारी सड़कां जेह्कियां बंद होई जंदियां, ओह्दे कन्नै केह् होंदा कि लोकें गी ट्रांसपोर्ट समान आह्नना लेने दा जेह्का मुश्कल ऐ। जिसलै एह् ट्रेन चली जा ते जेह्के साढ़े जेह्के बपारी वर्ग ऐ, उ'नेंगी बी कुतै ना कोई फायदा होना और जेह्के असें लोकें बी कम्म करने गी तुसें लगदा कि हून तुस बी सपना ओह् पूरा करी सकदे, कश्मीर थमां कन्याकुमारी तगर जाना वाया ट्रेन दे बिच? जी बिल्कुल, एह् सपना जेह्का बड़ा चरोकना। दिक्खो, मोदी सरकार ने एह् सपना जेह्का पूरा जेह्का करने दी जेह्की हून जि'यां एह् आखेआ जंदा कि अगले इक दो म्हीने तक, जि'यां नवंबर दिसंबर तक जां विधान जेह्के चुनावें कोला पैह्लें गै ओह् मोदी साहब इत्थै जेह्का दुनिया सब तों उच्चा रेल पुल बना दा ऐ, उं'दी बी जेह्का उद्घाटन करने गी पुज्जने। ते एह् लगदा ऐ कि कुतै ना कुतै रियासी जेह्का जिला ऐ, ओह् जेह्का औने आह्ले समें च होर ज्यादा तरक्की जेह्का बधना ऐ। बिल्कुल, एह् रियासी डिस्ट्रिक्ट जेह्ड़ा ऐ, ओह् काफी ज्यादा प्रसिद्धता पूरे वर्ल्ड च जेह्ड़ा ऐ, ओह् पाई चुके दा ऐ, की के इत्थै दुनिया दा सब तों उच्चा रेल पुल उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना दे अधीन गै त्यार होई चुके दा ऐ। ओह् बक्कल और कोड़ी छोर दे दरम्यान बगने आह्ले दरेआ चन्हाब दे उप्पर जेह्ड़ा त्यार कीता गेदा ऐ और उसदे पुल दे उप्पर जेह्ड़ी ऐ पूरी दुनिया दी जेह्ड़ी ऐ निगाह, पूरी दुनिया दी जेह्ड़ी ऐ ओह् टिप्प जेह्ड़ी ऐ ओह् पूरी बनी चुकी दी ऐ। और एह् तुस उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक परियोजना दे अधीन बनाए गेदे इस प्रोजेक्ट गी तुस दिक्खा दे ओ। और एह् रेलवे स्टेशन रियासी ऐ और रियासी दी शान इसी मन्नेआ जा दा ऐ और रियासी दे लोक इस बेल्लै इस रेलवे स्टेशन दे उप्पर जेह्ड़ी काफी ज्यादा खुशी जेह्ड़ी ऐ ओह् बना दे न और इक दूए गी बधाई जेह्ड़े न ओह् लगातार देई जा दे न। और एह्दे उप्पर लगातार दिन रात कम्म होआ दा, लास्ट फाइनल कम्म जेह्ड़ा ऐ हून होने गी जा दा ऐ। पटरियां जेह्ड़ियां न ओह् बिछा दियां न, हून एह्दे कन्नै कन्नै लाइटनिंग दा बी कम्म जेह्ड़ा ओह् दिन रात कीता जा दा। और उम्मीद जरूर जताई जा दी कि आने आह्ले 2-3 म्हीने दे बाद जेह्ड़े न देश दे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी होर जेह्ड़े न इस वर्ल्ड दे हाईएस्ट रेलवे ब्रिज दा जेह्ड़ा ऐ उद्घाटन अपने हत्थें कन्नै जेह्ड़ा हून करने आह्ले न। न्यूज़ 18 नेटवर्क आसेआ करणदीप सिंह, रियासी। पर पुलिस की कार्रवाई। पुलिस की 61 टीमों ने 185 जगहों पर दी दबिश। पुलिस ने 119 अपराधियों को किया गिरफ्तार। टोंक में युवक का शव मिलने से सनसनी फैल गई। गेरोठी गांव के जंगल में शव मिला है, जिसकी सूचना के बाद मौके पर घाड़ थाना पुलिस पहुंची और जांच शुरू कर दी। बीकानेर में पुलिस के डर से एक बदमाश पेड़ पर चढ़ गया, जिसका वीडियो सोशल मीडिया पर तेजी से वायरल हो रहा है। पांचू थाने की पुलिस उसे पकड़ने गई, जिससे डरकर बदमाश पेड़ पर चढ़ गया। जालौर के अकोली गांव में एक साथ आठ घरों में चोरी का मामला सामने आया है। ये पहली घटना है। एक साथ आठ घरों के ताले तोड़कर सोने चांदी के आभूषण और नकदी सहित कीमती सामान पार कर लिया। बीकानेर में खाकी की शक्ति का प्रहार, पुलिस ने शहर में निकाला फ्लैग मार्च। आए दिन लड़कियों, महिलाओं से छेड़छाड़ नहीं बर्दाश्त। जांजगीर चांपा में भरोसे का सम्मेलन, कांग्रेस के दिग्गज नेताओं ने की शिरकत। मल्लिकार्जुन खड़गे ने गिनाई प्रदेश की सरकार की उपलब्धियां, मणिपुर के हालात के लिए प्रधानमंत्री मोदी पर साधा निशाना। बीजेपी में शामिल हुए जेसीसीजे विधायक धर्मजीत सिंह, केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया की मौजूदगी में ली सदस्यता। पूर्व आईएफएस एसडी बड़गैया ने भी थामा कमल। रायपुर में बीजेपी प्रदेश अध्यक्ष अरुण साव का बुलडोजर से स्वागत। कहा, बीजेपी सत्ता में आई तो छत्तीसगढ़ में भी चलेगा बुलडोजर। प्रदेश में बढ़ रही हैं आपराधिक घटनाएं। ऑनलाइन सट्टेबाजी के खिलाफ रायपुर पुलिस की बड़ी कार्रवाई। नागपुर से 11 लोगों को किया गया गिरफ्तार। आरोपियों के पास से 42 एटीएम कार्ड बरामद। कोंडागांव में लाल आतंक की कायराना करतूत। मुखबिरी के शक में ग्राम कोटवार की हत्या। मर्डर के बाद नक्सलियों ने शव को ऊपर से फेंका। धमतरी में चलते ट्रक में लगी आग। बैटरी में शॉर्ट सर्किट के कारण लगी आग। रायपुर से उड़ीसा जा रहा था ट्रक। पिंडरा में पांच हाथियों के दल ने फिर दी दस्तक। सिवनी डढ़िया इलाके में हाथियों ने डाला डेरा। 38 दिन मध्य प्रदेश में गुजारने के बाद पहुंचे मरवाही वन मंडल। अलर्ट पर वन विभाग का अमला। गरियाबंद में भीषण सड़क हादसा, दो बाइक और स्कॉर्पियो में जोरदार टक्कर। हादसे में पांच लोग गंभीर रूप से घायल। घायलों को राजिम अस्पताल में किया गया भर्ती। राजस्थान के उदयपुर में श्री राजपूत करणी सेना की बैठक के दौरान फायरिंग। प्रदेश अध्यक्ष भंवर सिंह को लगी गोली। लोगों ने फायरिंग करने वाले को दबोचा। झुंझुनू के बुहाना में बदमाशों के हौसले बुलंद। 30 लाख की फिरौती की मांग पर ज्वेलर को मारी गोली। बदमाशों की तलाश में पुलिस ने इलाके में की नाकेबंदी। कोटा के कुन्हाड़ी में बाइक सवार बदमाशों ने बस पर पथराव कर दिया। पथराव में बस के परिचालक को चोट आई है। वारदात के बाद बदमाश मौके से फरार हो गए। भरतपुर में अपराधियों के खिलाफ पुलिस का एक्शन। हिस्ट्री शीटर अपराधियों पर पुलिस की कार्रवाई। पुलिस की 61 टीमों ने 185 जगहों पर दी दबिश। पुलिस ने 119 अपराधियों को किया गिरफ्तार। टोंक में युवक का शव मिलने से सनसनी फैल गई। गेरोठी गांव के जंगल में शव मिला है, जिसकी सूचना के बाद मौके पर घाड़ थाना पुलिस पहुंची और जांच शुरू कर दी। बीकानेर में पुलिस के डर से एक बदमाश पेड़ पर चढ़ गया, जिसका वीडियो सोशल मीडिया पर तेजी से वायरल हो रहा है। पांचू थाने की पुलिस उसे पकड़ने गई, जिससे डर कर बदमाश पेड़ पर चढ़ गया। जालौर के अकोली गांव में एक साथ आठ घरों में चोरी का मामला सामने आया है। ये पहली घटना है। एक साथ आठ घरों के ताले तोड़कर सोने चांदी के आभूषण और नकदी सहित कीमती सामान पार कर लिया। बीकानेर ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम तुं'दा स्वागत ऐ। तुसें सनाई ओड़चै, इसलै साढ़ी टीम हरिपुर ग्रां च पुज्जी दी ऐ। हीरानगर दा सरहदी इलाका ऐ। पूरे देश च आजादी दा पर्व खुशी कन्नै मनोआ दा। एह् लोक जेह्ड़े न, एह् बी सरहद दे दूए सिपाही मन्ने जंदे न। एह् बी अज्ज धूमधाम कन्नै मना करदे। साढ़े कन्नै स्थानीय लोक जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं कि केह् सनेहा अज्ज इस सरहद दी धरती परा ने दित्ता ऐ। जी सर, केह् नाम सर? मेरा नांऽ रामदास ऐ सर। अज्ज बड़ा धूमधाम कन्नै इस स्कूल च असें हरिपुर स्कूल दे बिच, हरिपुर पंचैत दे बिच झंडा चढ़ाया ते दुनिया गी सनेहा दित्ता कि जेह्ड़े साढ़े जि'नें बलिदान दित्ते दा, उ'नें बड़ा अच्छा टाइम कन्नै उ'नें कीते दा ऐ, जेह्ड़ा कि अज्ज लोक अजादी च फिरा दे न और अजादी मना दे न। अज्ज पूरे देश दे बिच जेह्ड़ा इसी मनाया जा दा ऐ। और एह्दे कन्नै कन्नै गै असें अज्ज थोह्ड़े बूह्टे बी लाए न इत्थै, कि जेह्ड़े अगर चलो अजादी ते मिली ऐ, कन्नै कन्नै प्रदूषण कोला बी अजादी मिलै। बिल्कुल, बड़ी अच्छी गल्ल इ'नें बोली ऐ कि पोल्यूशन कोला अजादी आस्तै बी अज्ज इ'नें पौधे लाए न। इक होर अंकल जुड़ा करदे जी, केह् नाम? असें जेह्ड़ा झंडा चढ़ाया, सब पंचैत दे मैंबर, साढ़ा सरपंच कन्नै होइयै झंडा चढ़ेआ, शैल धूमधाम नाल झंडा चढ़ाया। इस बार साढ़े पूरे J&K दे बिच गै जगह जगह, कोने कोने पर झंडे मकानें पर चढ़े। अज्ज साढ़े पंचैत च चढ़ेआ, स्कूल च चढ़ेआ, ते लोक बड़े खुशहाल। गल्ल पुच्छो कि जिसलै गोलाबारी होंदी ही, इन्नी दिक्कत ही, ते ओह्दे कोला किन्नी अजादी मिली ते होर किन्नी खुशहाली? उस बेल्लै इसदा 100% जेह्ड़ा लोक खुशहाल न इसलै। पैह्लें ते छप्पने पौंदा हा, बुरी हालत ही साढ़ी इद्धर, हून ते लोक बड़े खुशहाल। बिल्कुल, इ'नें बड़ी गल्ल अच्छी सनाई। इ'नें आखेआ कि उस दैह्शत, उस खौफ कोला बी इ'नेंगी कुतै ना कुतै अजादी मिली ऐ, जेह्ड़ी जि'यां सीज़ फायर इसलै चला करदा ऐ। बड़ी अच्छी गल्ल इ'नें सनाई ऐ। इक होर मैडम साढ़े कन्नै जुड़ा करदे जी, केह् नांऽ और कि'यां मनाया अज्ज तुसें इत्थै दिन? मेरा नाम आशा देवी उर्फ बेबी और हमारे हरिपुर पंचायत में बहुत धूमधाम से और मिठाइयों के साथ हमें जो भारत माता का झंडा फहराया है, जो हमारे सरपंच हैं रवि भैया का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ कि इन्होंने सभी को बोला कि हर घर में झंडा होना चाहिए, तिरंगा होना चाहिए। ते तभी हमारा जो हरिपुर पंचायत के जो जितने भी घर हैं, बहुत अच्छे जो ढंग से मतलब खुशियां मना रहे हैं। बिल्कुल, इ'नें सनाया कि सरहदी इलाके दे लोक जेह्ड़े, ओह् बी पिच्छें निं ऐ, ओह् बी खुशी कन्नै मना करदे न। साढ़े कन्नै इलाके दे सरपंच जुड़ा करदे, रवि शर्मा, इ'नें पुच्छने केह् सनेहा रेहा अज्ज इत्थुआं आजादी दे दिन? शहीदों की चिताओं पे हर वर्ष लगेंगे मेले, वतन में मिटने वालों का बस यही होगा निशान। मैं सब तो पैह्लें न्यूज़ 18 टीम दा धन्यवाद करना। जदूं बी कदें बार्डर दे इस सरहदी इलाके दे उप्पर कोई बी सुखा दुखा दी गल्ल होंदी ऐ ते न्यूज़ 18 दी टीम सारें कोला पैह्लें आंदी ऐ। सारें कोला पैह्लें मैं उ'नेंगी स्वतंत्रता दिवस दे 77वें पर्व दे उप्पर मबारकबाद दिन्ना। ते अज्ज तुसें दिक्खेआ ही ऐ, असें बड़े जोरा शोरा कन्नै एह् दिन मनाया। मेरे कन्नै मेरी पीआरआई दी टीम ऐ, मेरे इस स्कूल, जेह्ड़ा मेरा अपना स्कूल ऐ जित्थै में पढ़े दा, एह् हर साल 15 अगस्त होऐ चाहे 26 जनवरी होऐ, बड़े जोरा शोरा कन्नै मनांदे ऐ और बच्चें दी बड़ी हौसला अफजाई करदे ऐ। में सारें गी इ'नेंगी धन्यवाद दिन्ना। झंडा ते तुसें फहराया, कन्नै कन्नै केह् सनेहा दित्ता? सनेहा दिक्खो, आजादी ते सानूं 1947 दे बिच साढ़े देश दे बड़े नौजवानें सानूं दिलाई ओड़ी ऐ। क्या आजादी चिट्टे कोला मिली ऐ, नशे कोला मिली ऐ? क्या सानूं पर्यावरण कोला, पॉल्यूशन कोला आजादी मिली ऐ? एह् आजादी कदूं मिलनी ऐ सानूं? मैं चाह्न्नां कि अज्ज दी डेट दे बिच टाइम I गेदा, जिसलै मेरे देश दा युवा जेह्ड़ा शहीद भगत सिंह गी, राजगुरु गी, खुदीराम बोस गी अपना आइडल मनदा ऐ, उ'नेंगी लोकें गी आइयै अज्ज इस देश गी इस नशे कोला, साढ़ा जेह्ड़ा पर्यावरण ऐ, इसी प्रदूषण कोला बचाने कोला लेइयै, चिट्टे कोला बचाने कोला, जेह्ड़ा मतलब कि जिन्ने बी बुराइयां ऐ, उ'नेंगी बचाने कोला अग्गें आना चाहिदा। फिर ही मैं आखगा कि इस देश गी संपूर्ण जेह्ड़ी आजादी मिली ऐ, फिर ही एह् देश जेह्ड़ा मतलब कि अस विश्व दी पंजमीं अर्थव्यवस्था ते बनी गेई ऐ, पर जिसलै स्हेई आजादी ऐ कि जिसलै मेरा देश सुख शांति और खुशहाल और मतलब कि हर इक कुताही कोला दूर जाओ, फिर गै स्हेई आजादी मनाने दा टाइम। बूह्टे बी तुसें लाए न? दिक्खो, बूह्टे असें हर साल मनाने आं। पिछले साल बी मिगी लगदा कि मेरी पंचायत ने लगभग लगभग 2500 कोला बूह्टा लगाया, जेह्ड़ा ऑन रिकार्ड ऐ। ते और इस बारी बी असें, तुसें दिक्खेआ ही ऐ, 250 कोला ज्यादा बूह्टा असें प्लांट करने आं अज्ज दी डेट दे बिच। और होर बी जेह्ड़े लगातार बरसांत दे दिन आ दे आ, असें लगातार ही इसी होर बी कार्यक्रम चला दा। अस चाह्न्ने आं कि एह् इक जेह्ड़ा कार्यक्रम ऐ, एह् पूरे भारत वर्ष दे बिच और युवा खास करियै अग्गें आन और जिन्नियां बी देश दियां कुताहियां ऐ, जेह्ड़ी नशा कोला लेइयै चाहे एह् साढ़े पर्यावरण गी बचाने बास्तै ऐ, ओह्दे बास्तै अग्गें आन। जरूरी निं ऐ कि जेह्ड़ा मतलब कि सरहद दे उप्पर ही लड़दा, उ'ऐ बंदा भला देश दा सपाही ऐ। जेह्ड़ा बंदा कुतै लाइट जगा दी ऐ, दिन दे टाइम दे उप्पर अगर ओह् लाइट गी टैमा सिर बंद करा दा, ओह् बी देश दा सपाही ऐ। जेह्ड़ा बी इस देश दी कुताही गी होने कोला रोकदा ऐ, ओह् मेरे देश दा सपाही ऐ। अगर देश गी अग्गें लेइयै जाना ते इ'नें नौजवान गी अग्गें आने पौना। बड़ा अच्छा इक तुसें कदम अज्ज चुक्केआ, इ'यां पेड़ पौधे बी लाए, बूह्टे लाइयै तुसें सनेहा दित्ता ऐ। तुसें इक गल्ल होर आखी ऐ कि चिट्टे कोला आजादी। तुहानू निं लगदा कि बेरोजगारी कन्नै जेह्ड़ा नौजवान झूजा करदा, ओह् बी कुतै ना कुतै नशे दी राह् पर जा करदा? सरकार गी केह् आखगे कि तुं'दे इलाके आस्तै बार्डर बटालियनां खड़ियां कीतियां जान जां नौजवानें आस्तै केह् कीता जाग? केह् सनेहा रौह्ग? नेईं, एह् थुआढ़ी बड़ी अच्छी गल्ल ऐ कि सरकार गी चाहिदा कि बार्डर बास्तै स्पैशली फैसिलिटियां जेह्ड़ी देन। इसलै मतलब कि जेह्ड़ी कुछ सरकार, इस सरकार ने ते बड़ा ध्यान रक्खेआ ऐ, पर होर ज़्यादा ध्यान रक्खने दी, बड़ी ही ज़्यादा ध्यान रक्खने दी जरूरत ऐ। बार्डर दे नौजवान गी मैं कहना कि जि'यां पिछले बारी टीए दी भर्ती बी स्पैशल होई, आर्मी दी बी भर्ती होई ते ओह्दी पुलिस दी बी भर्ती होई। हून बार्डर बटालियां, मिगी लगदा कि कम से कम बी तिन्न चार बार्डर बटालियां, टीए, बीएसएफ, हर इक दी मतलब कि बार्डर बास्तै स्पैशल भर्ती होनी चाहिदी। एह् बार्डर दे लोक ही ऐ। अज्ज एह् तुस दिक्खा ने कि बड़ी खुशी कन्नै जेह्ड़ा एह् दिन मनाया जा दा ऐ। अगर सीज़ फायर ऐ ते अज्ज एह् युवा खुश ऐ, पर युवा अज्ज नौकरी चांह्दा ऐ। युवा मतलब कि अज्ज जेह्ड़ा नशे आह्ले पासै जा दा, दूए पासै जा दा, उ'नेंगी अज्ज रोकने दी जरूरत ऐ। ओह्दे बास्तै बार्डर दे उप्पर जेह्ड़ी बेरोजगारी दूर करने दा मतलब सारें गी मिलियै कदम चुक्कना कदम, हां जी, हां जी। बिल्कुल, रवि होरें इ'नें आखेआ कि सरकार ते अपना कम्म करा करदी ऐ, हालांकि सरहदी इलाके दे नौजवान जेह्ड़े न, तुसें दिक्खेआ कि चिट्टे और नशे दी जेह्ड़ी बुराई च लिप्त होई गेदे न। नौजवान युवा पीढ़ी साढ़ी जेह्ड़ी कुतै ना कुतै खत्म होने दी कगार पर आई गेदी ऐ। बड़ा अच्छा सनेहा इ'नें दित्ता ऐ, स्वच्छ पर्यावरण दी गल्ल कीती। इ'नें बी सनाया कि सरहदी इलाके दे लोक दूए सपाही होंदे न। दांशी ने काफी साल झेलेआ जेह्ड़ा गोलाबारी दा, लोकें गी जेह्ड़ा अपना घर छड्डियै विस्थापित होइयै दूई जगह जाने पौंदा हा, पढ़ाई डिस्टर्ब होई, बच्चे ते पढ़े लिखे दे न। आजादी दे दिन पर इ'नें सरकार अग्गें इक डिमांड रक्खी ऐ इस इलाके दे लोकें कि सरहदी इलाके आस्तै कोई बटालियनां खड़ियां कीती जान, तां कि इत्थूं दा नौजवान जेह्ड़ा दूर दराज इलाके च बाह्र जंदा ऐ, बाह्रले राज्यें च कम्म करन जंदा ऐ जां नशे दे बिच जेह्ड़ा अपनी जवानी तबाह करा करदा, उसी बी इक दिशा और दशा मिली जाए। इ'यै इं'दा स्हेई आज़ादी दा दिन मनाने दा मकसद होग। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ थमां चरणजीत सिंह। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर दे खोड़ सब डिवीजन दे गौरमेंट हाई सकैंडरी स्कूल नरैना बिच लेई आए, जित्थै भारती सेना द्वारा हथ्यारें दी प्रदर्शनी लाई गेई ही। और एह्दे कन्नै कन्नै में तुसें दस्सना, बच्चें दी कंपटीशन बी कराया गेआ। साढ़े कन्नै किश स्कूल दे बच्चे जुड़े न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। जि'यां अज्ज इत्थै भारती सेना द्वारा तुसें दी हथ्यारें दी प्रदर्शनी लाई, हथ्यारें बारै बी दस्सेआ और कंपटीशन बी कराया, केह् आखना तुं'दा एह्दे च? मेरा नांऽ वंश शर्मा ऐ और में 9th class बिच पढ़ना। अज्ज साढ़ा स्कूल इत्थै आर्मी आह्ले आए दे हे, उ'नें साढ़े कन्नै गल्लबात कीती, असेंगी बड़ा चंगा लग्गा। उ'नें ऐसियां ऐसियां गल्लां कीतियां जेह्ड़ियां असेंगी पता बी हैनी हियां। उ'नें असेंगी इ'यां सनाया कि अस 12th पास करियै एनडीए दा फार्म भरियै ओह्दा पेपर क्लियर करियै अस एनडीए दे थ्रू आर्मी आफिसर बनी सकने आं। और आर्मी आह्लें दा असेंगी बड़ा चंगा लग्गा। और असें इं'दे कन्नै इक होर उम्मीद करने आं कि तुस कि इ'यै जेह् प्रोग्राम परतियै इत्थै करदे र'वा करो। धन्यवाद। जि'यां कि इं'दा आखना हा कि आर्मी आह्लें अज्ज असेंगी इत्थै दस्सेआ कि अगर डिस्प्ले किए गए। क्लियर करनी, बच्चों ने उन सब वेपन्स को देखा। असें इंडियन आर्मी ज्वाइन करी सकने। साढ़े कन्नै होर बी किश बच्चे जुड़े न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। अज्ज तुसें इत्थै हथ्यारें बारै दस्सेआ गेआ, कि'यां दिखदे ओ तुस? मेरा नांऽ अदिति शर्मा ऐ ते में कक्षा 10वीं छात्रा आं। मेरा एह् आखना ऐ कि जेह्ड़े ओह् आए हे, फौजी आए हे, उ'नें असें बड़े जैदा वैपन बगैरा दस्से हे, जिं'दे बारे च असें जानियै बड़ी खुशी होई। ते उ'नें असें बड़ा जैदा प्रमोट कीता हा कि तुस बी बड्डे होइयै आर्मी ज्वाइन करियै अपने देश दी सेवा करी सकने ओ। ते कन्नै उ'नें कंपीटिशन बगैरा बी रखाए हे, जि'यां पेंटिंग कंपीटिशन होई गे होर सिंगिंग बगैरा दे होई गे हे। ते उं'दी बजह कन्नै असें बड़ी खुशी होई। ते अस चाह्न्ने आं कि ओह् मतलब हर बार साढ़े स्कूल च आनियै एह् प्रोग्राम करन। धन्यवाद। तुसें इत्थै वैपन दस्से, वैपन दी जिसलै तुसें हत्थ लाया, तुसें कनेहा फील होआ? असें बड़ा बड़ा अच्छा लग्गेआ। असें एह् छूह्ने दा मौका तक लब्भेआ। जि'यां असें बार्डर दे कोल रौह्ने, फिर बी असें कदें मौका निं लब्भेआ। ते उं'दी बजह कन्नै असें उ'नें छूह्ने दा मौका।